गांव के मनखे मन रामलीला ला गंगा कस फरिहर अउ प्रयाग कस पावन मानथन। मंगल आरती के संग शुरू होथे रामलीला ह, अउ दसरहा के दिन दसरू कका जब हनुमान के जियत जागत रूप म सम्हरे अपन पाठ ल करथे ना, त देखइया मन तको कहिथे, "वाह दसरू बबा, वाह!" हनुमान के पाठ करत दसरू के तीन पीढ़ी ह बीत गे। गांव म दसरू ल दसरू के नाम ले नहीं, हनुमान बबा के नाव ले सब जानथे। 70 बछर के हो गे हे, तभो ले तो देख, तन ह बुढ़ा गे हे, फेर बोली बचन ह अतेक उमर म घलोक मदरस कस मीठ हे। अउ दर्शक मन के ताली के संग वाह वाह के गूंज ल सुन के मानो दसरू के तन मन म नवा जोश हमा जथे। सऊंहे हनुमान ओखर अंतस म बिराजे कस जनाथे। राम अउ लक्ष्मण ल अपन दुनों खांद म उठाए दसरू जवनहा मन ल तको मात दे देथे। दसरू माने हनुमान जी के आवत चारों मुड़ा जय जयकार के गूंज उठे ल लागथे अउ रामायण के चौपाई रग रग म जोश अउ उछाह ल भर देथे। एहा देखि पवन सुत कटक बिहाला, क्रोधवंत जनु धायउ काला। महासेन एक तुरत उपारा, अति रिस मेघनाद पर डारा। आवत देखि गयउ नभ सोई, रथ सारथि तुरग सब खोई। बार बार पचार हनुमाना, निकट न आव मरम सो जाना। अउ बड़ खुशी अउ उछाह ले दशहरा संपन्न होथे। बिहान दिन बेरा पंगपंगावत दसरू ओकर गोसइन मंगतिन ह चाहा ल पियत बइठे हे अउ मंगतिन ह कहिथे, "कस डोकरा, तेहा हनुमान के पाठ ल अब लोग लइका मन ल नइ सउंप देते? तहूं ह अब तो सियान होगे हस।" "सिरतोन तो काहत हस डोकरी, कहिथे ना, बिन मांगे मोती मिले, मांगे मिले न भीख। डोकरी, फेर गांव के लइका मन मोला अतेक मान सम्मान देथे वो, त मेंह ओखर मन के बात ल नइ टाल सकंव वो, अउ महूं ह तो इही चाहत हंव कि हमर गांव के ये सांस्कृतिक परंपरा ल हमर आगू अवइया पीढ़ी मन तको सीखय कहिके। फेर लइका मन कहिथे, 'बबा, तोर असन गा हनुमान के पाठ ल कोनो नइ कर सकय' कहिके। त डोकरी, अउ इही बहाना महूं चार झन संग उठथंव बइठथंव वो, मोर जम्मो दुख पीरा भुलाए बिसराए कस जनाथे वो। अउ देख ना, हमर स्थिति तो एक लांघन पांच फरहार असन हे वो। सरकार डहार ले हमन ला राशन पानी अउ वृद्धावस्था के पेंशन ह मिल जवत हे, त उही म कइसनो करके गुजारा ल करत हन। संपत्ति के नांव में का हे? एदे पुरखा के एक ठन कुरिया भर तो हावय। भरे देवारी तिहार म अब मोर करा फूटी कौड़ी तको नइ हे वो।" विधि के ही विधान संगी, विधि के ही विधान रे संगी। सुख दुख तोरे मितान। विधि के ही विधान रे संगी, विधि के ही विधान रे संगी, सुख दुख तोरे मितान। विधि के यही विधान रे संगी, सुख दुख तोरे मितान। मंगतीन ह कहिथे, "जा न डोकरा, पिरौड़ी छुही ल बिसा आतेस। ये दे कोठ मन ह घलो ओदर भुसक गे हे, तेन मन ल बने बरन देतेंव अउ बने लीप पोत देतेंव डोकरा। फेर पइसा के तेहा थोरको चिंता झन कर।" मंगतीन रहय तेन पोलखा के खिसा ले कई परत के चपकाए 20 रुपया ल हेर के दिस। बेरा धीरे-धीरे बुड़त गिस अउ कुलुप अंधियार होगे। नींद तो दूनों के आँखी ले कोसों दुरिहा हे। सियनहिन ह कहिथे, "कस डोकरा, बेटा बहू लोग लइका मन ला देवारी तिहार म बला लेतेन का? दुखम सुखम पेज पसिया ल पीके सबो माई पिल्ला एक संग तिहार ल संघरा मना लेतेन।" "गोठ तो सही करत हस डोकरी, ले चल, काली डखार करा चिट्ठी ला लिखवा लेबो।" बेटा ला पइसा कौड़ी के तंगी के सेती पढ़ा लिखा तो नइ सकेन, एखरे सेती परदेस म खाए कमाए बर चल दिस। मिहनत मजदूरी ला करके पोसत हे बपरा ह अपन लोग लइका मन ला। हव डोकरा, ओखरो करा पइसा के का रोना रोबो, तेंहा चिंता झन कर। ये निराश्रित के पइसा म कइसनो करके खर्चा ला चला लेबो। अउ अतेक बड़ देवारी तिहार हे, त लोग लइका मन ला दू चार पइसा तको तो देबो ना। मंझनिया कुन दसरू जइसे ही मुहाटी म निकलिस, अउ ठउका डकहार ह साइकिल के ठिनठिनी ला बजावत अइस, अउ दसरू के दुवारी म साइकिल ला टेकइस। दसरू ह कहिथे, "तोरे रद्दा जोहत रहेंव बेटा, का बात हे हनुमान बबा? एक ठन चिट्ठी लिख देतेस गा। मोर बर तो करिया अक्षर भैंस बरोबर हे गा। कइसे बबा, पढ़े नइ हस त हनुमान के अतेक बड़ बड़ पाठ ला कइसे सुरता राखथस? ये तो मोला मुँहअखरा हो गे हे गा, कई साल ले करत करत रटा गे हे। चल बबा, बता, का लिखंव तेला?" "चल लिख बेटा, मोर मयारू बेटा खुशी रा। एसो बरसात म बिक्कट झड़ी करिस गा, त घर के कोठ मन ह ओदर भुसक गे हे, अउ उही ल छबई मुंदई करत हन। तोर दाई तको बने हावय, अउ मेंह कहत रहेंव गा कि एसो के देवारी म लोग लइका सहित आ जातेव, देवारी ल जुर मिल के मना लेतेन। बाकी चिंता झन कर, लोग लइका मन ल असीस, तोर ददा दसरू। अब ये चिट्ठी ल डब्बा म डार देबे बाबू। त पता ठिकाना ल बने बताबे गा।" "हव गा, राह न लानत हंव।" कहत सियनहा घर के मियार म खोंचाय पता ल लिखाय कागज ल लानथे। "ये दे बाबू, देख के लिख ले ना गा।" कइसे के भेजंव मैं संदेश, मोर जोड़ा, मोर बइहा गए हावय परदेस, मोर जोड़ा, मोर बइहा गए हावय परदेस। कइसे के भेजंव मैं संदेश, कइसे के भेजंव मैं संदेश, मोर जोड़ा, मोर बइहा गए हावय परदेस, मोर जोड़ा, मोर बइहा गए हावय परदेस। बेरा ह बीतत गिस। सियनहिन अउ सियनहा मन घर ल संवारे के कोशिश करत हे। माटी गोटी के काम बूता ह थका दिस। सियनहा शरीर ह टूट गे अउ सियनहिन बीमार पर गे। सूजी दवई म सकेले पइसा तको सिरा गे, सबो पइसा देह म लाग गे। अब करय त का करय? दसरू ह कहिथे, "अब हमर उमर बनी भूती करे के घलोक नइ हे वो, अब कइसे करबो?" दूनों परानी बड़ संसो में बुड़ गे। अब देवारी ये दे एक सप्ताह बाँचे हे, घर म फूटी कौड़ी नइ हे, अउ तिहार बार के काकरो करा उधारी बाढ़ी मंगई ह तको तो बने नइ लागय। सियनहा ह गुनत हे, कहिथे, "मैं ह तोला जब ले बिहा के लाने हंव वो, तब ले काहीं सुख दे नइ पाएंव। ये दे तोर लुगरा पाटा ह तको चिरा गे हे, उही ला कांसथच, उही ला निचोथच, अउ उही ला पहिरथस। बेरा बेरा के बात हे डोकरा, ते चिंता झन कर, भगवान के किरपा होही, ते मैं काली नवा लुगरा ला पहिर लुहूं।" सियनहिन अउ सियनहा दूनों के कान म सुआ गीत के थाप गूंजे ला लागिस, अउ दूनों के आंसू आंखी के कोर ले ढरके ला लागिस। हरि हरि नाना हो, हरि नाना सोवरे मोर तरि हरि नाना हो। तरि हरि नाना हो, हरि नाना सोवरे मोर तरि हरि नाना हो। सुघर खुले तोला चुकले खुले, सुघर खुले तोला चुकले खुले। ये सुआ पाखी लुगरी वो लाली पियर फुंदरी आँखी मा झूले। सुआ पाखी लुगरी वो लाली पियर फुंदरी आँखी मा झूले। तरि हरि नाना हो, हरि नाना सोवरे मोर तरि हरि नाना हो। एती चिट्ठी ल पाके बेटा बहू के सुर लाम गे गांव कोती। किंजर किंजर के गांव लेगे बर सबो जिनिस ल बिसा डरिन। दूनों परानी गोठियावत हे। दू दिन आघू चल देतेन कहत हन, त ये दे तिहरहा खर्चा बर पइसा कौड़ी तको नइ हे, अउ ये दे ठेकादार ह घलो जल्दी पइसा कौड़ी ला नइ देवय। सही तो कहत हव, ले ना सुरहुत्ती के दिन पहुंच जबो ना। हाँ, पहुंच तो जबो, फेर मैं ह ये दे टीवी म देखथंव, कोनो करा गौरी गौरा गीत ल सुनथंव ना, त मोर डीह डोंगर के बड़ सुरता सताथे वो। कब जांव गांव तइसे लग जथे, अउ अपन आप ल मैं नइ रोक सकंव। एक पतरी रैनी बरनी नारदन वो दुर्गा देवी तोरे शीतल छाँव चौकी चंदन की डोली गौरी के हाथे मान जैसे गौरी वो मान तुम्हारे जैसे करो स्नान गुरवासन जोहड़ी पर्वत चल गे चार पानी लगा दे वो पूरे पहिर थे खेले सगरी के पार। एक दिन, दू दिन करके बेरा पहावत गिस। अब आगे सुरहुत्ती के दिन। गांव भर म बने चहल-पहल हे। कोनो अपन अंगना ला गोबर पानी ले लिपत हे, त कोनो रंगोली बनावत हे, त कोनो डिवाइडर ला घुमा के फूल बनावत हे। सियनहा चारों मुड़ा ले अपन घेंच ला किंजार के देखथे अउ मने मन मुस्कियावत हे। तिहार के उछाह ले कुलकत मन अपन बेटा के अगोरा करत अइलाय ल धर लेथे। सियनहिन के मन तको रंधई गढ़ई डहार थोरको नइ हे। रथिया कुन के अमारी भाजी के संग सियनहा ला खाना परोस देथे अउ बेटा के रद्दा जोहत घर के मुहाटी म बइठ जथे। मंझनिया ले संझा होगे, अब दिया बाती बारे के बेरा ह होवत हे। सियनहिन रहय तेन जुन्ना पुराना दिया मन ला पानी में बोरे रहय, पानी निथरही कहिके खपल के राख दिस। फेर कामा जलावय? भरे देवारी के तिहार म दिया बारे बर दू बूंद तेल तको नइ हे, न ही बाती ए। सियनहिन अउ सियनहा मुड़ी ला धर के बइठ जथे। हमर गांव गंवई ला अइसने ही गंगा कस पबरित नइ कहाय। देखव, इहां के गजब के परंपरा ला। गांव सिरफ गांव नइ होवय, चार लोगन के समूह नइ होवय। इहां हरेक मइनखे नता रिश्ता म गुथाय रहिथे। जात पात, छोटे बड़े कोनो नइ होवय, सब एक परिवार कस होथे। एक मइनखे के सुख दुख म पूरा गांव संघरथे। माटी के दिया के मैं जोत, माटी के दिया के मैं जोत, हाय राम, सबला मैं बांटेंव जी अंजोर। हाय राम, सबला मैं बांटेंव जी अंजोर। माटी के दिया के मैं जोत, माटी के दिया के मैं जोत, हाय राम, सबला मैं बांटेंव जी अंजोर। हाय राम, सबला मैं बांटेंव जी अंजोर हो। गांव के दाऊ जेन सरपंच तको रहय, तेन ह अपन कमइया करा कोपरा म दिया धरा के पूरा गांव के देवी देवता मन म दिया जलाए बर जाय, संग म घरो घर दिया ल जलावय। संझ के रहा ले दाऊ अपन खेत खार म दिया ल बारे बर जात रिहिस, फेर दसरू के घर करा ओखर पाँव ह ठोठक गे अउ आरो ल देथे, "हनुमान कका, कहाँ हस गा?" "आव दाऊ, आव।" "कस कका, अतेक बड़ देवारी तिहार के दिन पूरा दुनिया अपन घर के कोनहा कोनहा ला उजास करथे गा, ते तेहा कइसे अंधियार में बइठे हस गा?" दसरू कहिथे, "वाह, त बारहूँ नहीं दाऊ, अभी तो बेरा घलोक नइ बुड़े हे गा।" अतका कहात गला ह भर जथे। दाऊ ल बबा के स्थिति ल समझत थोरको बेरा नइ लागिस। "कस कका, तेहा हमला बिरान कर देस गा, एखरे बर सरपंच बनाए रहेव का? सबके सुख दुख म आगू आवव, काखरो भी समस्या अकेल्ला के नोहय गा, सब जुर मिल के निपटाबो। एखरे बर तो मोला सियान बनाए रहेव का गा, अउ एक कनिक में मोला पराया कर देस कका। तोर दाऊ बेटा के जियत ले तोर घर ह अंधियार रही गा?" अतका गोठ ल सुन के हनुमान कका अपन अंतस म चलत गरेरा ला रोक नइ पइस अउ गोहार पार के दाऊ के गला लग गे। "का करंव, मोर सियनहा देह मोला साहमत नइ देवत हे गा, बनी भूती तको नइ कर सकत हंव। एक झन मोर बेटा कमाए खाए बर परदेस गे हे, अपन लोग लइका ला जइसे तइसे पोसत हे गा, अउ उहू ला का तंग करबो? कइसनो करके निराश्रित के पइसा ले घर ह चलत रिहिस, अउ ये दे तोर काकी ह बीमार पर गे, त ओकरो पाछू दवई पानी म सरी पइसा ह सिरा गे गा। मोर चारों मुड़ा अंधियार हो गे गा। "कका, तेंह मोला बेटा कहिथस ना? अभी तोर दाऊ बेटा ह जियत हे, अउ बेटा के फरज ल निभाही गा।" कहत अपन घर लहुट जथे, अउ घर के मुहाटी ले ही गौटनिन ला आरो देथे, "सुनव तो, 20-25 ठन दिया, एक डब्बा तेल, बाती, चाउर दार, एक ठन धोती अउ एक ठन लुगरा अउ संग म तिहरहा रोटी पीठा ला जोर देवव ओ।" गौटनिन ला स्थिति ला समझत बेरा नइ लागिस, अउ मने मन गुनत हे, अभी तो बने दिया बारे बर निकले रिहिस, फेर तुरते लहुट गे। कोनो न कोनो मुसीबत म होही। दाऊ के हिरदे के बात, ओखर दयालुपन, ओखर गोठ ले ही भांप जथंव मेंहा। गौटनिन खुशी-खुशी एक ठन चुमड़ी म सबो जिनिस ल जोर डरिस, अउ कमइया ल धरा के दाऊ करा भेज दिस। दाऊ लकर-धकर बड़े-बड़े डंका ले गली ल नापत हनुमान कका के घर आथे। कका के खांध म धोती अउ काकी के खांध म लुगरा ल डारथे अउ पाँव ल परथे अउ कहिथे, "अब कभू भी अपन अंतस के दुख ल भीतरे भीतर झन दबाबे गा, मोला जरूर बताबे, नइ ते मेंह रिसा जहूँ। तोर ये बेटा के रहत ले तोर घर ह अंधियार रही गा।" कहत दाऊ ह अपन हाथ ले तुलसी के चौरा म दिया ल बारथे अउ कहिथे, "चलव, अब दूनों झन मोला देवव बिदा अउ करव अपन डेहरी ल दिया ले अंजोर।" सुरहुत्ती के दिया अंतस मा बार ले, सुरहुत्ती के दिया अंतस मा बार ले। जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला हो। सुरहुत्ती के दिया अंतस मा बार ले, सुरहुत्ती के दिया अंतस मा बार ले। जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला हो। सियनहा सियनहिन अपन-अपन आँखी ले चुहत आंसू ल पोंछत घर के चारों मुड़ा म दिया ल जलाथे। अउ कपकपावत हाथ ले जइसे ही संडौआ काड़ी ले दिया ल बारे ल धरथे, घर भीतर काकरो आए के आरो अउ गोड़ के सांटी के छुम-छुम ल सुन के दुवारी कोती मुड़के नइ रहय कि पाछू कोती ले नाती नतनीन मन दादी, दादा कहिके पोटार लेथे। बेटा बहू पायलगी करथे अउ बताथे कि मोटर के बिगड़े के सेती अतेक देरी होइस गा, नइ ते हमन तो बेरा राहत ही पहुंच जतेन। अउ सबो माई पिल्ला जुर मिल के दिया ला जलाथे। जेवन पानी के करत ले फूल कुचरे के संग गौरा गौरी गीत पोंगा म बाजे ले धर लेथे। सुआ गीत ल सुन के सियनहा सियनहिन के आँखी ले चुहत आंसू अब गौरा गौरी के गीत ल सुन के अउ ओकर संग में सुंदर गावत अइसे लागत हे जइसे ओकर मन के मुंह ले फूल बरसत हे। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, जोहर ले लो हमार। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, जोहर ले लो हमार। ठाकुर देवता के मड़ि ल छबइबो, झूले रे परेवना अउ हंसा। ठाकुर देवता के मड़ि ल छबइबो, झूले रे परेवना अउ हंसा। बिहिनिया कुन हनुमान बबा बने नहा धो के दाऊ के लाने धोवा धोती अउ बेटा के लाने बंगाली ल पहिर के सियनहिन करा आथे। अउ सियनहिन तको नवा लुगरा पहिरे अइसे लजावत हे, जइसे कोनो नवा बहुरिया होवय। अतका म राउत मन के दोहा संग गड़वा बाजा गतके ल धर लिस। अउ दसरू तको अपन नाती नतनी ल अपन खांध म बइठारे दोहा पारत नाचे ल धर लिस। अरे, अरे, अरसी फूले घमाघम संगी, अउ मुनगा फूले सफेद हो, बालापन में केवरा बदे जवानी में होगे भेंट हो। अरे, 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 सावन मन भावन संगी, तीजा बड़े तिहार रे। सबके बेटी मइके जावय, चंदा जावे ससुरार रे। अरे! का बाजा बजाए बजनिया, मोरो मन नइ आइस हो। ये पार ला छोड़ के करमा में बार लगाइस हो। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। काबर माते रहिबे गा, अंधेरा काला चला। काबर माते रहिबे गा, अंधेरा काला चला। अरे, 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 अरे। मालिक जोहारे लायन संगी अउ पान सुपारी दोई कोर हो। तुम तो बैठो रंग महल में, राम राम लो मोर हो। सही मायने में देखन त सरपंच दाऊ दसरू के डेहरी के दिया ला बार दिस। अउ ये बात कि भारत के आत्मा गांव म बसथे, ओला सार्थक कर दिस। नता रिश्ता के मोल, सुख दुख म एक दूसर के सहभागी बनना, परिवार, समाज, गांव एक अकेल्ला के नइ होवय, बल्कि सब एक्के गांव के हिस्सा आय। तभे तो सुरहुत्ती म एक घर के दिया दूसर घर के पहुंचत पहुंचत पूरा गांव म सुमत के अखंड जोत बन जथे। नानी कुन दिया ना के नानी कुन बाती, नानी कुन दिया ना के नानी कुन बाती, बांटे अंजोर सबला वाह रे जबर छाती, बांटे अंजोर सबला वाह रे जबर छाती। नानी कुन दिया ना